प्राम भोजपुरी जहाँ आप देख रहल बनी एंटरटेनमेंट और न्यूज से भरल अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। सब्सक्राइब कर ली लाल बटन देख रहल बा दबाई और जुड़ जाई हर वीडियो हर अपडेट बिना सर्च के पाई। थैंक यू। आप लोग के वीडियो में बताई कि सुपरस्टार खेसारी लाल यादव जी सुपरस्टार पवन सिंह जी यानी अपन सीनियर एक्टर के बधाई दिले बड़े। सरकार राज फिल्म सुपर डुपर हिट होखला के चलते बढ़िया चल रही है फिल्म। बिहार यूपी में हाउसफुल होकर शो चल रहा बा। बता दी कि कुछ दिन पहले एगो न्यूज आई रहे जौन में पवन सिंह जी निरहुआ सब कोई खेसारी लाल यादव के बधाई दिले रहे। जितना अच्छा फिल्म बनैले बड़े 2017 के पहिलका सुपर हिट फिल्म मेहंदी लगा के रखना ओकरा पर बधाई दिले रहन। तब खबर आ रहा बा कि खेसारी लाल यादव जी भी पवन सिंह जी के बधाई दिले बड़े। उनकर फिल्म सरकार राज जौन की बहुत ही घमासान मचा रहा है पूरे बिहार यूपी में हाउसफुल शो चल रहा बा। अभी तक खबर आ रहा है फिल्म के बारे में। तो ये अच्छा बात बा कि हमनी के भोजपुरी जगत में एक्टरन के हीरोइन के बीच में अच्छा तालमेल बा, संबंध बा, सब कोई एक दूसरे से प्यार करेला। लेकिन कुछ लोग जेकरा के थोड़ा ज्यादा बढ़ा के दिखावेला कि लड़ाई कर रहा बड़े हम बस लड़ाई हम कहम भैया ऐसा कुछ नहीं है। सलमान शाहरुख के भी दिखावा जाला थोड़ा बहुत होला फिल्म के लेके थोड़ा तनाव हो जाला। आप तो खुद देखी ना स्कूल में एगो फर्स्ट लड़का बैठल बा एगो रुपये पढ़े ले लड़का बैठल बा एगो पढ़े ले, तो दोनों में तनाव अपने आप हो जाला। घर में समाज में हर जगह तो भी एगो इंसान ही हलो हमनी जैसन, तो तनाव तो थोड़ा बहुत होला। लेकिन एकरा मतलब ई ना होला कि एक दूसरे के शिकायत कर लोग या एक दूसरे के कमेंट कर ला लोग। सब कोई मिल के रहेला लोग। जे सीनियर बा सीनियर के रिस्पेक्ट करेला, जे जूनियर बा उ सीखल जाएला सीनियर से। तो खेसारी जी हरदम ये बात कहले कि हम पवन भैया से कुछ ना कुछ सीखे नहीं, उनकर गायकी से सीखे नहीं, उनका एक्टिंग से सीखे नहीं। तो एगो बहुत ही खेसारी लाल जी की महानता हटे कि जे इतना आदर दे रहे बड़े अपना सीनियर एक्टर के। थैंक यू। अच्छा लागल ये रिपोर्ट। हमारे चैनल सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। मिलत नहीं अगला वीडियो में अगला न्यूज के साथ। तब तक के लिए जय भोजपुरी।